अस्सलाम वालेकुम वकास भाई। वालेकुम अस्सलाम सर क्या हाल चाल है, कैसे हैं आप? यार ये मेरे दोस्त हैं अब्दुल्ला, बड़े टाइम से ना बेचारे काफी परेशान हैं, प्लॉट लेना चाह रहे थे। तो काश भाई यार बहुत सुना है यार अपॉर्चुनिटी के बारे में, ये समी भाई भी काफी जिक्र करता है यार। ये समी भाई का बड़ा शुक्रिया, बहुत इनका नवाजिश है कि ये लोगों को दी अपॉर्चुनिटी का बता रहे हैं, ये वकास भाई का बता रहे हैं कि हम रियल स्टेट में काम कर रहे हैं। बस ऐसे ही आप दोस्तों की सपोर्ट की ज़रूरत है। बस वकास भाई जाहिर है बंदे को जिस जगह से खुद फायदा होता है बनना चाहता है, दोस्तों को भी उसी का पता है। तो ये मेरे दोस्त बड़े परेशान थे प्लॉट्स वगैरह को लेने के लिए, फ्रॉड के और इन चीज़ों के लेके इनके काफ़ी सारे सवाल हैं। मैंने इनको बताया कि आप इनको बड़े अच्छे से गाइड कर सकते हैं। तो प्रॉपर्टी में फ्रॉड्स वगैरह किस तरह से चल रहे हैं या क्या है, ये काइंडली एक्सप्लेन कीजिए। समी भाई, ये जो अब्दुल्ला भाई को इनसिक्योरिटी है, ये इनकी वजह है। ये जो इनका खदशा है ये इनको नहीं है, 90% लोगों को जो प्रॉपर्टी में इन्वेस्ट करते हैं या वो बाय करते हैं या वो बेचते हैं, इनको 90% फ्रॉड ही होता है। तो अब आपका अब्दुल्ला भाई, आपका ये क्वेश्चन है कि प्रॉपर्टी में फ्रॉड कैसे होता है। ये लोगों को एजुकेट करना कि प्रॉपर्टी में जो फ्रॉड है वो कैसे होता है, ये बहुत ज़रूरी है, क्योंकि जब तक आपको फ्रॉड का पता नहीं होगा तो आप उससे बच भी नहीं सकेंगे। प्रॉपर्टी में जो फ्रॉड होता है वो एक बड़ी जो है वो एक यूनिक सी इसकी एक तरीका वारदात है कि जो लोग जो डेवलपर हैं वो फ्रॉड ऐसे करते हैं कि वो ज़मीन का एक छोटा सा टुकड़ा खरीदते हैं, उसको LDA, GDA, CDA या जो भी अथॉरिटी उस जगह की होती है उससे अप्रूव करवाते हैं। सोशल मीडिया पे ये कंपेन चला देते हैं कि हमारी फला सोसाइटी इज़ अप्रूव फ्रॉम LDA, CDA, GDA या जो भी उसकी अथॉरिटी होती है उस जगह की, वहाँ से अप्रूव्ड है। लोग काफ़ी खुश होते हैं कि अब हमारे साथ ऐसा कोई फ्रॉड नहीं होगा और एटलीस्ट ये सोसाइटी अप्रूव्ड है। अब फ्रॉड ऐसे होता है कि वो जो सोसाइटी होती है वो जो ज़मीन का टुकड़ा होता है वो उसमें जो प्लॉट्स होते हैं वो मैक्सिमम 100, 150, 200 प्लॉट्स होते हैं। ठीक है, लोग जो है वो खुश हो जाते हैं कि ये अप्रूव्ड है, लेकिन आपने एक टर्म सुनी होगी प्रॉपर्टी में, ओवर सेलिंग। ठीक है, वो ओवर सेलिंग कुछ ऐसे होती है कि ये लोग जो ज़मीन का टुकड़ा अप्रूव करवाते हैं उसमें प्लॉट्स होते हैं मैक्सिमम 100, 150, 200, और जो ये सोसाइटी जो प्लॉट्स जो फाइल्स बेचते हैं लोगों को वो 1500, 2000, 2500, 3000 फाइल्स बेच देते हैं। तो ऑन स्पॉट जो है ये फ्रॉड हो रहा होता है, ओवर सेलिंग के ज़ुमरे में ये आता है। तो मतलब आपके पास जो जगह है वो 100 प्लॉट की है और आप जो बेच रहे हैं वो 1000, 2000, 3000 प्लॉट्स है। तो आपको जब पता चलता है कि आपको 4 साल आप इंस्टॉलमेंट देते रहते हैं, आप अपना पेमेंट प्लान क्लियर करते हैं, तो आपको पता चलता है कि जो सोसाइटी का ऑनर है या जो डेवलपर है वो पाकिस्तान में मौजूद ही नहीं है। वो हम आपको 4 से 5 साल बाद पता चलता है कि आपके साथ तो फ्रॉड हो चुका है। तो ज़्यादा जो मशहूर फ्रॉड की जिस इजी वे में लोग जो डेवलपर फ्रॉड कर रहे हैं वो ये है कि वो उसको ओवर सेलिंग करते हैं। प्लॉट जो है उनके पास अवेलेबल नहीं होते, जगह उनके पास अवेलेबल नहीं होती, और वो फाइल्स जो हैं वो 100%, 200% ज़्यादा बेच देते हैं। तो ये एक फ्रॉड का तरीका है, ये इस तरह फ्रॉड प्रॉपर्टी में होता है। बहुत शुक्रिया यार विकास भाई, बहुत अच्छे से एक्सप्लेन किया आपने। लेकिन फिर भी मेरा एक सवाल है कि ये जो आपने फ्रॉड बताया है इसमें डेवलपर्स इन्वॉल्व होते हैं, तो मैं ये पूछना चाहूँगा कि डीलर्स कैसे फ्रॉड करते हैं। अब्दुल्ला भाई, ये जो आपने क्वेश्चन किया है ये बड़ा क्रिटिकल है और ये हिडन क्वेश्चन होता है। मतलब हर बंदा यहाँ इस सवाल तक पहुँच ही नहीं सकता, क्योंकि लोगों को इतना डीलर्स उलझा देते हैं कि वो उनको अच्छा समझना शुरू कर देते हैं और डेवलपर को वो गालियाँ निकालना शुरू कर देते हैं। डीलर, इसमें 2 तरह के डीलर्स होते हैं। एक डीलर होता है जो डायरेक्टली इन्वॉल्व होता है। डायरेक्टली इन्वॉल्व कौन होता है? जो बड़े लेवल पे काम कर रहे हैं, जिनकी लाहौर या बड़े शहर में कोई 8-10 ऑफिसेज होते हैं, उनके पास कोई 200-300 बंदों की टीम होती है। ये वो लोग होते हैं जिनको डेवलपर जो है उनके साथ बाकायदा कांटेक्ट करता है, उनके साथ मीटिंग करता है, उनको पेपर्स दिखाता है लैंड के और उनको बताता है कि मेरे पास इस वक्त 200 प्लॉट है, 500 प्लॉट है, 1000 प्लॉट है, और मैंने जो फाइल कॉपी करवा लिया, जो मैंने फाइल प्रिंट करवा ली है वो मैंने 5000 करवा लिया। तो डीलर को डे फर्स्ट से पता होता है कि ये फ्रॉड होने वाला है और वो इसको बैक करते हैं। और उसको जो है क्योंकि डीलर इसलिए बैक करता है क्योंकि उनको जो डेवलपर है वो उनको कंपनसेट कर रहा होता है 6 से 8%। 6 से 8% से मुराद के 6 गुना ज्यादा या 8 गुना ज्यादा प्लॉट की कीमत से उसको कंपनसेट कर रहा होता है। मतलब कि आप डाउन पेमेंट करते हैं, उसमें से वो 6% ऑथराइज डीलर को दे देता है डेवलपर। तो वो उसका जो है
وہ بڑا اچھے طریقے سے اس کا گزر بسر ہو جاتا ہے اور اس کی اچھی روزی کما کے آپ سے چلا جاتا ہے. ایک ڈیلر ہوتا ہے جو چھوٹے لیول پہ کام کر رہا ہوتا ہے, جو کہ گلی محلوں میں یا وہ اپنے دوستوں رشتہ داروں یا اپنے سرکل میں وہ فائل بیچتا ہے. اس کو اس بات کا نہیں پتا ہوتا کہ ان کے پاس فائل کتنی ہے, کیونکہ یہ انڈر دی کور بات ہوتی ہے, یہ ہڈن بات ہوتی ہے. تو آپ کو آتھرائز ڈیلر بھی نہیں بتاتا اور ڈیولپر بھی نہیں بتاتا کہ ہمارے پاس لینڈ کتنی ہے. تو جو ڈائریکٹلی انوالو ہے وہ ڈائریکٹلی فراڈ بھی کر رہا ہے, اور جو انڈائریکٹلی انوالو ہے وہ فراڈ نہیں کر رہا. وہ صرف کریڈیبل ڈیولپر دیکھ رہا ہے, کریڈیبل ڈیلر دیکھ رہا ہے, اور اس کو یہ نہیں پتا کہ ایٹ دی اینڈ اس کے ساتھ یا اس کے کلائنٹس کے ساتھ یا اس کے اینڈ یوزرز کے ساتھ فراڈ ہونے والا ہے. تو دو ڈیلرز ہیں, ایک جو ڈائریکٹلی انوالو ہے وہ فراڈ میں باقاعدہ ملوث ہے, اور جو انڈائریکٹلی انوالو ہے وہ فراڈ میں نہیں. وہ پھر بھی اس کی غلطی ضرور ہے کہ وہ فراڈ والی چیز بیچ رہا ہے, لیکن وہ فراڈ کا حصہ نہیں ہوتا یا اس کی خواہش نہیں ہوتی کہ اینڈ یوزرز کو نقصان ہو. وقاص بھائی شکریہ, کافی اچھا ایکسپلین کیا آپ نے کہ ڈیلر دو طریقے سے انوالو ہو رہا ہوتا ہے, ڈائریکٹ بھی ہوتا ہے, انڈائریکٹ بھی ہوتا ہے, اور کس طرح سے ڈیولپر انوالو ہو رہے ہوتے ہیں. لیکن بچا کیسے جا سکتا ہے؟ کوئی آپ ٹپس اینڈ ٹرکس بتا دیں جن کو فالو کر کے نا ہم بچ سکیں. اس فراڈ سے بچنے کے دو طریقے ہیں, ٹھیک ہے. ایک طریقہ یہ ہے کہ فائل والے سسٹم میں آپ جائیں ہی نہ, آپ اس سوسائٹی میں جائیں جو چیز آپ کو آن گراؤنڈ مل رہی ہے. آن گراؤنڈ سے مراد یہ ہے کہ آپ جاتے ہیں, ڈاؤن پیمنٹ کرتے ہیں, آپ کو پلاٹ نمبر کے ساتھ ملتا ہے. آپ کو جا کے ڈیلر بتاتا ہے کہ یہ والی جو جگہ ہے یہ آپ کی ہے, آپ کے نام پہ رجسٹرڈ ہوگی, ہے آپ کو ٹرانسفر, آپ کی فائل آپ کے نام پہ ٹرانسفر ہوگی. آج سے 6 مہینے بعد, سال بعد, 1.5 سال بعد ڈیولپ ہو جائے گی اور آپ کو جو ہے پوزیشن مل جائے گی. اس میں کسی قسم کا کوئی فراڈ نہیں ہے, کیونکہ آپ کو ڈے فرسٹ سے پتا ہوتا ہے کہ آپ کے پاس یہ جگہ, یہ والا پلاٹ آپ کا ہے, یہ سمی کا پلاٹ ہے, یہ عبداللہ کا پلاٹ ہے. اس میں آپ کے ساتھ کسی قسم کا کوئی فراڈ نہیں ہوتا. اچھا جی, دوسری بات یہ ہے کہ آپ اگر فائل سسٹم میں جانا چاہتے ہیں, کیونکہ فائل سسٹم تھوڑا سا ایزی ہوتا ہے, اس کی ڈاؤن پیمنٹ ایزی ہوتی ہے, پیمنٹ پلان اس کا ایزی ہوتا ہے, تو آپ اس میں کر سکتے ہیں یہ ہیں کہ آپ ایک کریڈیبل ڈیولپر دیکھیں. کریڈیبل ڈیولپر دیکھنے کا ایک فلٹر ہے. فلٹر کیا ہے کہ اس کا پاس دیکھیں, اس نے کون کون سی سوسائٹی لانچ کی ہیں, کون کون سے پروجیکٹ لانچ کیے ہیں, اور ان پروجیکٹ میں اینڈ یوزرز کا کیا ریویو ہے. اینڈ یوزر اس کے ساتھ خوش ہے یا اس سے غصے میں ہے, ناراض ہے, یا اس نے جو ہے لوگوں کو تنگ کیا ہے یا اوور سیلنگ کیا ہے. وہ آپ اگر تھوڑی سی ورکنگ کریں گے, آپ یوٹیوب پہ سرچ کر سکتے ہیں. آپ کو لگتا ہے کہ یہ فلاں ڈیلر, فلاں کنسلٹنٹ جو ہے یہ اچھا ہے, یہ اس کے پاس تقریباً ہر سوسائٹی کی انفارمیشن ہوتی ہے, آپ اس سے رابطہ کر سکتے ہیں اور اس سے پوچھ سکتے ہیں کہ آپ مجھے اس سوسائٹی کے بارے میں ریویوز دیں. تو اگر تو وہ ڈیولپر کا نام اچھا ہوگا, اس نے پاسٹ میں کسی قسم کی کوئی انسیکیورٹی نہیں ہوگی لوگوں کو, یا کسی قسم کا کوئی فراڈ نہیں کیا ہوگا, تو آپ وہاں پہ انویسٹمنٹ کر سکتے ہیں.